जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग म। संगवारी हो, आज माँ ह काम में नइ गे हे संगवारी हो, त हमन आज चाची यहाँ घूमे बर जात हन। एदे अभी चाची घर जात हन, रास्ता में हन संगवारी हो, थोड़ा दूर और फिर पहुँच जाबो। ये दे, यहाँ के गली इतना पतला हे गली। हमन चाची यहाँ पहुँच गए संगवारी हो। मैं तो अभी जाके बैठे हूँ। ठंडा लागत हे, हमन तो स्वेटर। ए दे चाची का घर हरे संगवारी हो। जगह रही रही के घलो मन चल बैठा के। मैं हाँ सुते रहे, थके थके असन लगत हे कि बैठ। चाची घर ले निकल के अब ए दे घूमे बर जात हन संगवारी हो, है ना। ये चंद्रपुर के ऑटो स्टेशन हरे संगवारी हो, और इधर गुपचुप के ठेला हे। ये आप देख सकते हो। हमन अभी ग्राउंड जात हन घूमे बर संगवारी हो, है ना। इतनी बर पूरा जंगल हे संगवारी हो। ये दे आप मन देख सकथो, ये दे यहाँ के व्यू दिखात हूँ मैं आप मन ला। इतनी बर पूरा लाइन से ढाबा हे संगवारी हो, सामने रोड के आगे देख सकथो आप मन। एमियल गेट के पास आ गए हो संगवारी हो, आप मन देख सकथो चंद्रपुर के एमियल गेट। चंद्रपुर में बहुत बड़े स्टील प्लांट हे संगवारी हो, और ये स्टील प्लांट के गेट हरे, है ना। और यहाँ पे ये गेट के सामने से ही, सामने खड़े हूँ मैं यहाँ। ये दे, आज काम नहीं लगिस मौसम के वजह से, तो ये दे बहू ला नाती ला घुमाए ला ला हूँ। अउ ये हा तो ये दे घोड़ा ल चघ के मजा लेवत हे। अउ रेंगत हूँ त महू ला घोड़ा चघा, घोड़ा चघा के कथे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे। ए तरफ के व्यूज देख सकते हो संगवारी हो, यहाँ बहुत पेड़ पौधा हे, है ना, जंगल टाइप हे। ये इलाका पूरा जंगली इलाका हे संगवारी हो, है ना। और अभी आप मन ला बहुत बड़े ग्राउंड दिखाहूँ मैं, हाँ। तो यहाँ बहुत बड़े ग्राउंड भी हे, है ना, ये पूरा जंगल हे। ये दे हमन अभी रोड में चलत हन। दादू, दादू, आज दादू बहुत खुश हे संगवारी हो, रोज घर में रहिथन अउ आज घूमे बर आहन तो दादू बहुत खुश हे। अउ अपन दादी के ले तो ओहा उतरते नहीं हे। देख तो बेटा, दादू, ओ दे संगवारी हो, आज के मौसम बहुत खराब हे संगवारी हो, बहुत ठंडी लगत हे। ग्राउंड में पहुंच गए संगवारी हो, आप मन देख सकथो यहाँ के ग्राउंड। बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला। ग्राउंड बहुत बड़े हे संगवारी हो, है ना, आप मन देख सकथो। यहाँ शाम के समय सब टहले बर आथे संगवारी हो, सुबह शाम। ये देख सकथो आप मन यहाँ के व्यूज, ये देख सकथो। ये ग्राउंड के मेन गेट हरे संगवारी हो। ग्राउंड में बहुत बड़े मंच बने हे संगवारी हो। यहाँ गणपति बिठाथे और यहाँ बड़े-बड़े कार्यक्रम भी होथे। आप मन देख सकथो मंच। ग्राउंड घूम डरेस माँ? हाँ, ग्राउंड ला घूम गए संगवारी हो। अब ये दे ग्राउंड ला घूम के थोड़ा आराम करत हन। ये दे नाती ला पाए पाए थकासी लग गे। अउ ये दे अभी उतरिस हे, उही दे खेलत हे वो डहन। अउ अभी घर जाए के समय होवत हे संगवारी हो, त जाबो घर। अब हमर छोटे से परिवार हे संगवारी हो, मोर दू झन बेटी हे, एक झन मोर सरवन असन बेटा हे, अउ एक झन मोर ए दे बहू हे, अउ एक झन मोर नाती हे। तेकर तिकर ग्राउंड के बाहर ये छोटे-छोटे मंदिर बने हे संगवारी हो। यहाँ पे बिहारी मन के छठ पूजा होथे और ये पीछे में एकर नाला बने हे, वहाँ पे दुर्गा माता के विसर्जन, गणपति विसर्जन होथे। पीछे में नाला हे संगवारी हो। यहाँ छठी मैया के पूजा करे जाथे। बिहारी मन के फेमस त्योहार हरे छठ पूजा, आप मन देख सकथो। यहाँ के व्यूज। हमन घर जाथन संगवारी हो। यहाँ पे शीतला माता के मंदिर हे, देख सकथो आप मन। ये हमन घूम के आ गए संगवारी हो, और अभी मैं छत में टहलत हूँ। संगवारी हो, अगर मोर वीडियो पसंद आही तो लाइक कर दू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। आज की वीडियो यही एंड करत हूँ संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।